तो देखा लो खेसारी लाल यादव के एक से एक गाना होली में बाजत बा। आ एगो गाना समाप्त ना होता तले खेसारी लाल यादव एगो नया गाना पेश करत हम आ खूब पब्लिक दबा के सुनत है। तो भाई लोग देखा लो पहला गाना आइल है मामला चोरी के आ दूसरका जौन डाल देना मतलब डाले के बा आ तीसरका जौन बा भीज जला लहंगा आ 4 नंबर पर ये कि रोमिंग में शरीर बा आ 5 नंबर पर गईले बा होली में हाला कर देबा आ 6 नंबर पर देख खेसारी लाल यादव के गाना ये आ गइल बा फोनवा लगावस देवरू। इ गाना सुनला के बाद हमके ये मालूम चलला कि मंदिर में बिना पुजारी के और भोजपुरी बिना खेसारी के अधूरा लगता है। तब बात तो सही है भाई लोग भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी लाल यादव जितना कर दिले उतना केहू ना कर पाई। आना तो उनके होली में बता दें कि सबकर गाना ब्लॉक चलत बा लेकिन खेसारी लाल यादव का गाना हिट चलत ह आ एक से एक गाना मतलब इसमें गावत हवा खूब जोरदार पे व्यूज आवत ह आ सब दंग रह जात ह। आना तो उनके बता दी ये गानवा के बारे में कुछ अंदर से कि गाना में का दिखावल जाता का कॉन्सेप्ट बा तो उनके अच्छी तरीका से हम गाना में बता देते हैं। तो ये गाना जौनी चैनल से आयल अनंता म्यूजिक वर्ल्ड चैनल से आयल छोटा मोटा चैनल एक तरह से का बात अब आना तो गानवा में सिंगर के बता दी तो खेसारी लाल यादव हम फेमल सिंगर शिल्पी राज है आज गाना में फिट दिले बा मतलब वीडियो में काम कैले बा कोमल सिंह है। अच्छा ये गाना का तो उनके बता दे कि कौन हिसाब से गाना गावल गल मतलब का में बतावल जाता कौन लाइन पर गाना बनावल गईल होलिया वाला गानवा पर। तो इ गाना यही पर गावल गईल कि एक जनी भौजी जो रहनी वो बहुत होली खेले खातिर परेशान हो गई नहीं काहे से कि उनके देवर और जो बता रहे बड़े मतलब बहरा कमाए चल गए ना केहू ना रहला ये खेसारी लाल यादव मतलब रहे ना मतलब उनकी देवर लगी है तो उन्हीं से मतलब बतावे नहीं फोन लगावे खातिर अपनी भतार पर कि फोनवा लगा के मतलब बुलावा ए मोर देवर। तो खेसारी लाल यादव बस ये बात कहे ना कि सैया तोहार गईले वो परदेसवा आ सैया के बुलावा ए मोर भौजी सैया तोहार गईले हो परदेसवा। ये भगवान क्या जुल्म है। अब तक कई सबसे बढ़िया गाना हमके लगत है सबसे बढ़िया गाना खेसारी लाल यादव ये गईले हम अब की बारी होली में ना तो उनकी व्यूज के बारे में बता दे तो व्यूज बहुत अच्छा उठत है इस समय देखबा तो अच्छा खासा व्यूज आवत है। गाना जोन बा जल्दी अपन खेसारी लाल यादव का आइल आना तो वीडियो क्वालिटी के बारे में बता दी कौन हिसाब से शूटिंग दियल गई तो बढ़िया तरीका से शूटिंग दियल गई खूब एकदम रंग उंग खेलत बा आ दिन और रात में 2 टाइम में वीडियो शूटिंग दियल गई आ खूब जोन बार रंग उंग रख के घाड़ा पर खूब रंग खेलत बाड़ा लोगों ना खूब मजा उड़ावत उन्होंने होली में जैसे जथी मन करी तसे तथी कहबो। तो तब का अब की बारी होली में बस ये गाना बाजी या खेसारी लाल यादव खाली होली में चली है और सब ना चल पाई काहे से कि सबकर गाना उतना मजेदार ना हल जितना खेसारी लाल यादव का गाना इसमें चलत है। गाना खूब गावत हुआ इसमें एक एक गाना एक नंबर का हिट गाना इसमें गावत हुआ खेसारी लाल यादव इनकी आगे सब फेल हो गई बा। आना तो तू बताइए गाना के बारे में तो लोग जरूर सुन लिया लेने गाना एक बार फोनवा लगा मुर्देवरी गाना तो लोग जरूर सुनिए लोगन एक बार हम कहत एक बार सुन लिया लोगन काहे से खेसारी लाल यादव के गाना बहुत हिट होके वाला आना तो गाना तो और ना तो वीडियो तो उनके पसंद आई लो तो भाई ले एगो लाइक कर दिया लोगन मिलत हम अगला वीडियो में। अरे रुको आराम से हम बात करता नहीं।